राधे राधे संगवारी हो, मैं ज्योति अपन चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप सब जम्मो झन के स्वागत करत हों। आशा करत हों कि आप मन बहुत अच्छा होहू और महू बहुत अच्छा हों। तो संगवारी हो, सबसे पहली तो मैं आप मन ला, आज नवरात्रि के पहला दिन हे, तो आप जम्मो झन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई हो। माता शैलपुत्री आप मन के मनोकामना ला पूरा करे और आप मन के घर में निवास करे, आप मन के ऊपर अपन आशीर्वाद ला बनाए रखे, ऐसे मैं कामना करत हों आप मन के लिए। और संगवारी हो, आज के व्लॉग में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि माता हमर रायपुर शहर में, दूसर जगह के तो नहीं जानो, लेकिन हमर रायपुर शहर में माता के आगमन किस तरह से होइस हे, बहुत ज़्यादा धूमधाम से होइस हे। और पहला दिन भी मंदिर मन में इतना ज़्यादा रौनक रहिस हे, जो पूछो मत। तो मैं आप मन ला दिखाना चाहत हों संगवारी हो कि हमर यहाँ के जो माता हे, ओकर आगमन किस तरह से होइस हे, कितना अच्छी तरह से माता के स्वागत करते हुए लइस हे। तो चलो संगवारी हो, पूरा व्लॉग में बने रहू, एको कन स्किप मत करहू। अब अगर मोर वीडियो देखना आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक कर दूहू, अपन संगी संगवारी मन संग शेयर कर दूहू, और अगर चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दूहू। तो चल। तो देख सकत हो संगवारी हो, कितना ही नाच कूद धूम धड़ाका के साथ माता के आगमन होइस हे। डीजे, ढुमाल, बाजा सब लगे हुए रहिस हे। इतना ढोल नगाड़ा बज के माता आइस हे, जो बहुत अच्छा लगिस हे। और मोहल्ला के लड़का मन, भैया मन, बच्चा मन सब इतना नाचिस कूदिस हे माता के आगमन में। सब बहुत ही ज़्यादा खुश रहिस हे। एदे भैया ला देखो, एकदम खुशी के तो ठिकाना ही नहीं है। तो इसने ही पूरा मोहल्ला बहुत ज़्यादा खुश रहिस हे माता के आए के वजह से। और ये देखो, एकदम नाचत कूदत सब भैया मन, सब बच्चा मन गली के लइस हे माता ला। तो हमर माता ला देखो, कितना सुंदर दिखत हे माता के रूप हा। तो अभी पूजा स्थापना होए के बाद माता के आरती चलत हे। अउ एती माता के आरती पूजा होवत हे। माता के आरती पूजा होए के बाद में ये देखो, पीछे डहान माता के जोत प्रज्वलित होवत हवे, तो वो मैं आप मन ला दिखात हों। तो दर्शन कर लो आप मन भी, माता के जोत प्रज्वलित होवत हे। दुर्गा स्थापन पूजन। ओम ज्योति ज्योति माई की जय। जय जयकारा शेरां वाली का, बोल साचे दरबार की। ज्योति को उससे पकड़ लो ना, चित्ती से। बाबा हिंगलाज माई की जय। जो ज्वाला महामाया की जय। बाबा नवदुर्गा माता की जय। हाँ, चलो, जला दो। तो पूरा पूजा पाठ होए के बाद में ये देखो, माता के जोत प्रज्वलित होगे। तो बोलो एक बार सब कोई, जय जोता वाली माता की जय। आरती बनाओ। हाँ। संगवारी हो, तो माता के स्थापना पूजा होए के बाद, आरती वारती होए के बाद, ये देखो संगवारी हो, ये हमर रायपुर के बहुत ही पुराना, बहुत ही प्रसिद्ध माता महामाया मंदिर हरे, जहाँ मतलब आज रात से ही, आज पहला दिन हरे, पहला रात से ही इतना ज़्यादा रौनक हे। ये जो आप मन ला मैं दिखात हूँ, वो रात के 1 बजे के मतलब हरे। तो रात के 1 बजे इतना हर जगह मतलब सेवा भजन सब कुछ होत रहिस हे, इतना चहल पहल, इतना रौनक रहिस हे, जो देखते ही बहुत ही ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। मोर मन तो एकदम गदगद हो गे रहिस हे खुशी से। तो आप मन भी देखव, दर्शन करो। ये रायपुर के महामाया मंदिर हरे, जो कि बहुत ही पुराना और बहुत ही ज़्यादा प्रसिद्ध मंदिर हरे। म आए के मन ही नहीं लगत रहिस हे, ऐसे लगत रहिस कि देखते रहन, देखते रहन करके। अउ ये देखो, सजावट तो एकदम देखे लायक रहिस हे, नजर हटाए के मन ही नहीं करत रहिस हे। अउ यहाँ पे देखो, मस्त कार्यक्रम भी होत रहिस हे, जेला भी जाना हे अउ रात के 12 बजे, 1 बजे जा सकत हे। इसने ही रौनक आप मन ला देखे बर मिलही। अउ ये सोचो आप मन, ये तो नवरात्रि के पहला दिन के रौनक हे, अउ आगे जैसे जैसे दिन बीतही, दूसरा दिन, तीसरा दिन, तो कैसे रौनक रही, आप मन अनुमान लगा लो। ओम जय अम्बे गौरी। तो देखे संगवारी हो, कितना सुंदर तरह से माता के आगमन होइस हे, बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हे। और पहला दिन भी इतना अच्छा धूम धड़ाका से माता के स्थापना पूजा होइस हे, आरती पूजा होइस हे। और आप मन देख सकत हो कि जो महामाया माता के मंदिर हे रायपुर में पुरानी बस्ती में, रायपुर में पुरानी बस्ती में जो महामाया माता के बहुत पुराना प्रसिद्ध मंदिर हे, वहाँ भी आज रात से ही एकदम रौनक, एकदम धूम धड़ाका एकदम चालू हे। पूरा रात के जो सीन मैं आप मन ला दिखाए हूँ, रात के 1 बजे के हरे, अउ इतना ज्यादा रौनक रहिस हे, का दिन अउ का रात हो जथे। तो संगवारी हो, आज के वीडियो मैं यही कना एंड करत हूँ। आशा करत हूँ कि आप मन ला मोर आज के वीडियो अच्छा लगिस होही, अउ आगे भी मैं आप मन ला नवा नवा वीडियो दिखाऊँ। तो मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। अउ अभी के लिए हैप्पी नवरात्रि।